मृत्यु निश्चित हो उसकी जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके आगी के महाराणी? के हो गया माँ? कोडाणा गई थी? तो डांगरां ने पाणी प्या के आई हूँ और भीतर बांध के आई हूँ। फेर इतना बड़ा काम था वो? 2 घंटे हो गए तने गई ने। तो के बात होगी, कुछ काम था के? ना, कोई काम ना था। कुर्सी पे बैठा के तेरी आरती तारूंगी, यो काम था। के टाइम हो रहा है? रोटी तेरा बाप बनाओगा? आगे न मर ले। तो माँ, गई जब रोटियां की तो तन्नू तो कह के गई थी, अक बेबे रोटी बना लिए तू। आए तन्नू, तेरे तो रोटियां की कही थी, बनाई कोनी। मैं रोटी बनाऊंगी। हाँ, तू बनाइए। इसके नौकर लाग रहे सां, मारूंगी रैपटा खैंच के ने। क्या था? तू क्या खातर है? तो माँ, मैं प्लाट का सारा काम करके आई, इतनी हाण में तन्नू रोटी बना लेती तो के जोर पड़े था? तेरा बाप के नौकर लाग रहे हाड़े, रोटी बना बना देवांगे तने, तेरा के करांगे, हैं? आड़े डाट लिए साथ ने, छोरी की माँ मरी है, बाप जिंदा है, दोबारा हिम्मत भी ना कर लिए। क्यों? या देवी सै के घर की, या छोरी काम करेगी अर या बैठी देखेगी, के बात है? खांदी कोन्या? बाबू, मैं तो प्लाट का काम करण जा रही थी अर तन्नू तो कह के गई थी अक रोटी बना लिए। मन्ने बेरा होता अक या ना बनाओगी तो मैं रोटी बना के चली जाती। घणी शरीफ ना बने। मन्ने कह दिया छोरी का हाथ ना लाइए। अच्छा, आज इसके खातर तन्ने हाथ ठाया मेरे ऊपर? तन्ने दूंगी नतीजा, दिखाऊंगी दिन में तारे, निशान रख पर। कर लिए तेरे बकरिया जाओ, छोरी कान देखण की जरूरत नहीं है, एक बार कह दी तेरे ते। ये तो तसल्ली मिल गई होगी, मरवा के मेरे माणस खाणी, उजाड़ेगी ढूंढ में। भीतर न हो ले, नहीं दो चार और धरूंगा मैं। बनाऊंगी तने, मारिए तू फिर। जाण दे ने। बाबू, मेरी वजह से क्यों लड़ाई करे घर में, और क्यों माँ पे हाथ ठाया तने? तू मशीन सै, सारा काम करेगी? कोई बात ना, मशीन ना हूँ तो क्या, घर की छोरी तो हूँ, और छोरी तो काम ए करया करे। ये माँ बेटी ठाली बैठी रहे सब दिन, मन्ने बेरा कितना अत्याचार करे तेरे पे। ना बाबू, इसी कोई बात कोनी, खामखाई थारे गलतफहमी हो रही है। और छो ना ठाया करो, बैठ जाओ आराम ते, मैं रोटी बना लूँ ना तो माँ फिर छो में आओगी। तू क्यों बनाओगी रोटी? रोटी तेरी माँ बनाओगी। ना बाबू। तू भी आड़े बैठ, कित्ते कोन जाणा, आड़े घाल के ले आओगी, मैं देखूंगा किस तरह नाटेगी वा। माँ। हाँ। के बात है, किसी उदास सी बैठी है? बेटा, मेरा तो न्यू जी करे है कि मैं खा पी के मर जाऊं। मैं जिंदगी ते धाप ली कती। 20 साल में तेरा बाप ने आज मेरे ऊपर हाथ ठाया है उस छोरी का चक्कर में। संदीप, जब तू मेरा असली बेटा हो ना, तो इसका गेला इसी खाटी बना दे, अक खा ना कुत्ते खीर, जिंदगी में या याद राखे। तेरे थप्पड़ मार दिया माँ? ओ तेरे नहीं माँ, म्हारे मार दिया। अर तू चिंता ना करे, इसके गेल इसा काम कर दूंगा माँ, ना जीवेगी अर ना मरेगी। ठीक सै बेटा, न्यू अपने पायां पै खड़ा रहिए तू, अर मन्ने साथ देंदा रहिए। तन्ने न्यू बेरा है ना, इस छोरी के कारण अपना घर उजड़न लाग रहा है, अर तेरा बाप सारी बात इसकी माने है। हमने तो किमें समझदा ए कोनी वो। बेरा माँ, पर के कहवां, किसी की ना सुने। नू भी कहना जे है, इसका माँ कोनी, तम इंसान कोनी, इसकी घेटी में गूठा दे दो। तो माँ कोनी तो मैं थी माँ, मेरे गेला कौन सा बना कर राख ली उसने? तू उसने बेटी माने है, पर वा तन्ने माँ कोनी समझ रही। ना समझण दे, भगवान तो समझा हमने। म्हारा के लेवेगी, आप दुखी पावेगी, हांडे जागी, ठोकर खांदी दर दर की। माँ, तू चिंता ना करे, अर खड़ी हो, चल रोटी खा ले, अर मेरा भी घाल दे। ठीक सै, चल। कपड़े तो सुथरे दुआ ल्याया भाई। सुथरे थे जब दुआ के ल्याया हूँ, इतने महंगे महंगे, नहीं तो दुआ हुए कोनी रहे। देखिए, पर्स भी सुथरा दुआ ल्याया। ठीक सै, इसने यार ना खंडा होगा अब्बा ने। क्या तो दिखाऊं तो की तने? मन्ने देखे थे, ये बार बार दिखाण लाग रही है। कौन सा ये रंग बदलेंगे? अरे भाई, एक बार देख ले, मेरा बर्थडे पार्टी में पहर के जाने हैं। के तू बर्थडे पार्टी में पहर के जाइए और के ब्याह में पहर के जाइए? मेरा काम था दुआन का, और दुआ ल्याया हूँ। ठीक सै। ये बात तंग ना करिए मन्ने। और कद दुआ के ल्याओगा फिर? टाटा बिरला सा, ले रोजाना बाजार में। तो मैं तेरी भाण कोनी के, तू ना दुआओगा और कौन दुआओगा? ये बैग ले रे ठोकी, पहले ये पहर ले, पुराने होए पाछे आगे देखी जाएगी। तन्नै बेरा है ना, मैं एक जोड़ी कपड़े दो तीन बार पहरा करूं और पाछे फिर वे सविता के ही काम आवे हैं। सविता ने क्यों दिया करे? ये मांगण खानिया के बालक हांडैं गालां में को, इन्हें दे दिया करे, धर्म भी होगा। भाई, थम बाजार में जा रहे थे, मन्ने ना लेके गए। तू ले जाण जोगी हो तो ले जावां, तू याड़े पड़ी रहा करे, हमने बेइज्जती कोनी करवानी म्हारी। भाई, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात होगी? तन्नू ने भी तो लेके जा रहा था। तन्नू तो मेरी भाण सै, ले जाऊंगा। तो मैं भी तो तेरी भाण हूँ, मैं कोई दुश्मन हूँ? तू दुश्मन है, ठीक सै, म्हारा खातर तो। अरे जबान चर चर ना चलाया कर म्हारा आगे, बता दिए, नहीं जीभ ने काट दूंगा। सर पे खड़ी होगी मेरे, किमे काम ना है के तने? इसने किम्मे काम कोनी, आपां लिकड़ना पड़ेगा याड़े तै। नाता भाई बहन जैसे धरती गगन दोनों। हाँ बुआ, तने इतनी तावळ क्यां तै कर दी? मेरी माँ नू कह थी अक दो दिन पाछे चले जाइए, कोथली दे जाइए तेरी बुआ की। भाई, कोथली हो रही सै, मन्ने तावळ लाग रही थी अक तू कद आवे। परसों फोन करया था मन्ने तेरे धोरे। तो इतनी तावळ क्यां तै लाग रही थी, आज पूछूं मैं। भाई, मन्ने ज्यां तै बुलाया है तू, दो छोरे देख, छोटी छोरी खातर भी अर बड्डी खातर भी। चिंता ना करे बुआ, आजकल छोरियां की कमी है, मुंह भाई बाट देखे हैं, दोनों बढ़िया छोरे टोहूंगा, नौकरी लागी होड़ी। भाई, नौकरी लागी होड़ा मुंह पाड़ा है बहुत बड्डा, अर वो मन्ने चाहिए कोनी। छोटी खातर चाहिए नौकरी आला, वो देख दे, अर बड्डी का चाहे किसा ए भी हो, रांद काटनी है मन्ने तो उसकी। बुआ, दोनों छोरी घर की हैं, फिर क्यों भेदभाव क्यों? भाई, तन्ने कोनी बेरा इस बात का, वा बड्डणी कुलछणी सै, उसका टापा टपाणा है मन्ने, काटण दे रांद, जिसा मिले ना उसे गेल गेड़े में दे दूंगी। ठीक सै बुआ, देखे मेरे सारे ढाल के मिले हैं भाई, म्हारे छोरा का रिश्ता कराए इसे भी हैं, बड़ली का बात उन गेली कर लूंगा, और छोटली का एक सै नौकरी लागी होड़ा, हाँ। उसी गेली कर लूंगा। उसका रिश्ता बढ़िया टोहिए भाई, देख कदे कल नै उलाहण आला काम हो जावे। और एक बात और सुन ले, तेरा फूफा ने बेरा नी लागणा चाहिए बड़ली के बारे में। ना, वो तो मैं तो क्यों कहूँगा, मेरी बुआ इस बात में राजी है तो मैं ओड़े रहूँगा। हाँ, कोई जरूरत नहीं है उसकी बताने की किमे भी। उसने तो न्यू ए कह दिए फूफा बढ़िया रिश्ता। ठीक सै, न्यू ए कहूँगा। सी ग्रुप में लग रहा है। अच्छा। हाँ, सी ग्रुप तो डिग्री तै ऊपर हो है, यानी कि उसकी तनख्वाह शुरू है 50,000 करीब। अच्छा। हाँ, जमा मौज करेगी। ठीक सै, तो तू कर बात, और तेरी माँ ने कह दिए, एक बार मार जाएगी गेड़ा। गेड़ा ना के, मैं कोथली लेके आऊँ था, 5 दिन बाद फिर आणा पड़ेगा। कोई ना बेटा, तेरे पापा ने भेज दिए, कद तक तेरी माँ आ जाएगी। चलो, आ जाएंगे यार। के बूढ़ी हो रही सूं, मेरे के कोथले लागें थे। ना, म्हारा फर्ज थोड़ी भूलांगे, बूढ़ी हो रही के है। कोई बात ना, चल बेटा, चाह पानी बना दूँ एक बार तेरे खातर, और फिर चल्या जाइए, वार हो जाएगी तन्ने भी। ठीक सै, बना। आजा। देख स्याणी, यो अपना घर, इसने चाहे स्वर्ग मान ले या नरक, जो मानना है वो तेरे ऊपर है। तो यो तो मेरे खातर स्वर्ग ही है, अर घर क्यों कहण ला रहे हो? घर तो सही है अपना। जिसी दो टाइम की रोटी मैं खाऊंगा, उसी तन्ने दूंगा, कदे भी फर्क ना आण दूं, सदा तन्ने पलकां बिठा के रखूंगा। तो इसी बात क्यों करण लाग रहे हो? मन्ने तो जुकर थम राखोगे ना, मैं तो नुए रह लूंगी। ऊँ भी मन्ने तो बचपन तै दुखे देखे हैं, के बेरा आड़े सुख मिल जाए। उस चीज की चिंता तू ना करे, दुख तो तेरे लवै धोरै भी कदे कोनी आवे। हाँ, घणे बड़े बड़े सपने होंगे, वे तो कदे पूरे कर ना पाऊँ। क्यों, ब्योंत तो तन्ने देख लिया होगा। तो क्या हो गया, घणे बड़े बड़े सपने तो मैं देखती भी कोनी। थारे जिसा जीवन साथी मिल गया, मेरे खातर तो वा ए बड़ी बात है। बस। जिंदगी से जंग जीत लेंगे हम। के सांग है यो अड़े खिंडा राख्या? पी के आ गया फिर तै? फिर तै मेरी मर्जी है, कितनी ए पीऊं। या भी कोई मर्जी होई के? और के, मेरे तै फालतू ना बोल्या कर, कई बार समझा रखी है माणसां की ढाल, ना तेरी ऐसी खाल उतार दूंगा। और रोटी बना ली के? के बात, जिसने मुंह तै प्या दिया, खाण नै ना दिया किमे उनने? अब कितनी हिम्मत, आपने मेरे थप्पड़ मारा? आज तक मेरे घर क्यां ने मेरे आंगली तक नहीं भिड़ाई। थप्पड़ थप्पड़ नहीं, वो दिन दूर कोनी जब तू इस घर तै बाहर जाओगी। पागल समझ राख्या हूँ के मैं? आपने कौन पागल कह देवे? हाँ तो बस, जुक्कर मैं राखूं नै, नुए रह ले। अर अपनी लिमिट क्रॉस मत करे। मैं ना रहूं पिट पिट के ने। अरे तू फेर फालतू बोले। अब मेरे हाथ किस तै ठाओ हो? फेर बताऊं किस तै ठाऊं? ठा के दिखाओ इब। जा रोटी घाल के ल्या। मन्ने ना बेरा था मेरे करम न्यू फूटेंगे। मेरी माँ न्यू बोली नौकरी आला के ब्याहूंगी, मन्ने के बेरा था नौकरी आला इसा लिकड़ेगा। बस तो फिर हम ना गए थारे, थाम आए थे रिश्ता लेके। आड़े तो लैन लाग रही थी छोरियां की, समझ गई? अर चालदी बण आड़े तै। लैन लाग रही थी, मेरे करम फोड़ने जरूरी थे। तू जा है कि नहीं? ले आऊं हूँ। जा, दिमाग खराब करण, सारी तार दी इसने तो। देख्या बेटा तेरी माँ का कमाल, कर दिया होगा वो ए काम जो तू चाहवै था अर मैं चाहूँ थी। माँ, दिमाग तो बहुत तेज ले रही है, तन्ने चोट भी मार दी अर दर्द भी कोनी होण दिया। बेटा, पिंकी कह दी हमने, महसूस भी ना होण दियूं तेरा बाप ने तो, अक मन्ने किसका गेला धोखा करया है। वैसे आपां ने मतलब भी कोनी, मेरा बाबू ना बेरा पाटो, बाहरले के कुआं में पड़ो और के झेरा में, आपां ने के मतलब है? दुनिया तै हमने के मतलब है, दुनिया तो भौंकण की है। कोई किमे कह घर, कोई किमे, म्हारा के असर सै? वो न्यू कहा करें नै, बोल्या गली में कुत्ते भौंक्या करें अर हाथी न्यूए घूमते चाल्या करें, तो आपां हाथी सां, अपना कोई असर नहीं। सही है माँ, इब आप भुगतेगी। हाँ। दुखी रहोगी के सुखी रहोगी? इब उड़ै बेरा लागेगा ना उसने, जब भुगतेगी। वैसे टांग तै लंगड़ा, अर ऊं भी काम करदा ना धंधा करदा किमे। साबत उम्र नै सारी उम्र रोएगी, आंख्यां में गूठे दे देगी। अरे ठीक सै, कटी रहण दे, मेरा पेंडा छूट गया, छापा लाग रहा था आड़े उसका। अर तू उसने तो छोड़, सामण लाग गया बेटा, बेबे की कोथली दे के आणी सै, कद जागा तू? तड़के जा आऊंगा माँ। ठीक। आज तो न्यू देखी वार भी होगी, किमे मौसम खराब हो रहा है। तो मौसम तो खराब हो रहा है, तड़के कै बजे जागा न्यू बता दे मन्ने, सामान ल्या के सारा बांध के धर दूंगी। गाम तै ठाली जा, इसमें डगर जाऊंगा। ठीक सै, चले जाइए तड़के, अर दे आ कोथली, बेबे का बेरा भी ले आइए। ठीक सै माँ, बेबे की तो कोथली मैं दे आऊंगा, उसका भी जाणा है के? संदीप, तू भी बावला रह गया बेटा, कटण दे ना रहण दे एक पासे, मैं किमे ना पहुंचाऊं उसका कोथली सीधे। माँ, बावला वाली बात कोनी, फेर तू तड़के न्यू कह रही जा इसका भी, नून की नून उसका और जा आंदा। कोई जरूरत कोनी उसका जाण की, बेबे का जाके और कोथली देके सीधा घर ने आ जाइए। ठीक सै, मैं किते ना उनका जाके दूध पींदा। ठीक सै तो मैं किमे सामान सौदा देखूं हूँ, सूट साट एक आधा धरया है तो। ठीक सै। ठीक सै माँ, सर और दुखण लग गया तो। गोली गाली ले ले भाई, तेरा तो दुख्या ही रह सै यो। भाई। हाय। हाँ भाई, आ गया तू? मैं तो आ गया। क्यां तै रोण लाग रही है, के बात होगी? किमे ना भाई। किमे बात नहीं यार, फिर भी रोवै है, क्यों छुपाण लाग रही है, बता। भाई, यो रोज पिट्टै है अर दारू पी के आवै है। दारू पीवै है? अरे तन्ने घर ने भी कोनी बताई कि ये काम करण लाग रहा है। के बताऊं भाई, मैं न्यू सोची मान्या जावै तो क्यों बेफालतू में थारै टेंशन देई। बावली, टेंशन वाली बात कोनी होंदी। ठीक सै, इसने समझावां रे, अर के बेरा मान जांदा। ईब आ गया भाई, ईब समझा दे फिर। ईब समझा देंगे, कित जा रहा है? जा रहा होगा किते फिर पीण ने। कोई बात कोनी, आण दे इसने, मैं कह के जाऊंगा, ये क्या अच्छी बात सै? अच्छे काम तो थारे भी कोनी भाई, बिना किमे जांच पड़ताल करे थमने रिश्ता कर दिया, बस सरकारी नौकरी देख के। ए बेबे, जब बूझी थी अड़ोसी पड़ोसियां तै, लेकिन किमे कमी कोनी, अर छोरा भी बढ़िया है, ये पाछे का के बेरा किसा लिकड़ै है। इंसान के मां झांक्या जा है बेबे। भाई, झांक्या तो कोन जा, इब मन्ने भुगतना पड़ेगा यो। हे, किमे टेंशन ना ले तू, मान जाएगा, इसा कोनी हो। होगी गलती छोटी मोटी, किते यारी दोस्ती में पी ली होगी, पार्टी सार्टी होगी जदे, अर तू भड़क लेगी। रोया नहीं करे बावली। भाई, रोज पार्टी सार्टी रोवे है के? ये नौकरी पेशा आला के लगभग रोजाना ही बाज जा करे। ठीक सै, अर जा, एक कप चाह का बना ल्या। कित जा रही थी? के बात है? गीतां में जा रही थी मैं तो। का कानी गई थी तने? सामण जाण नै हो रहा हूँ, छोरी कोथली पहुंचा दी के? कोथली छोटनी की तो पहुंचा दी। और सविता की? उसकी वो संदीप न्यू बोल्या, मेरी आज संग कोन्या माँ, मैं तो उल्टा आण लाग रहा हूँ, कही तो थी मन्ने उसती। वो छोरी बाट देखदी होगी, के सोचेगी? फिर मैं के करूँ इबे, के सोचेगी? मैं के नाटी हूँ उसने? फिर एक काम कर लिए, दो ए दिन रह रहे हैं सामण के भी, तो सकरात का सीधा पुचा देंगे। अच्छा, छोरी बाट देखी जागी। तो मैं थमने बाट देखण की कहूँ के? कहण लाग री पुचा देंगे, इब उस छोटनी का भेज्या है। कोई कोन लेके जा, मन्ने बेरा सै, मैं लेके जाऊंगा। तेरा तो बहम सै, अर यो पूरी उम्र कोना लिकड़ै। बहम के होता इसमें, कर दी थमने। के कर दी? एक की पुचा दी, एक छोड़ दी। जावै अर वो बीमार हो गया, बुखार चढ़ गया उसका, उल्टा आ गया, वो भी तो कोनी काम का। इब तो ठीक सै, इब चला जाएगा, दो दिन तो रह रहे हैं। इब रहण दे, न्यू कह देंगे, जमा लास्ट में आया है सामण के। ठीक सै, तन्ने तो वा छोटली छोटली दिखे है। मेरे गेले टिकलीबाजी ना करया कर घणी, अर जै तन्ने घणी ए मेर आवै है ना उसकी, तो चल्या जा, दे आइए जा कोथली उसकी। छोटली के बारे में पूछी तन्ने, कोथली सीधा पुचावैगी कि ना पुचावैगी, हैं? अरे उसकी तो पूछण की जरूरत ए कोनी, उसके काम तो सब तै पहला हो हैं। तेरे या ए तो आग लाग रही है, मन्ने ना कहा कर उसका बारे में, तन्ने दे के आणी हो तो दिया जा कने, जा। मैं दे के आऊंगा। हाँ, जा फिर, के स्यान करे है? कौन ध्यान रखे उसका और कौन कह दे इसने माँ सै? लाइट ने भी इब्बे जाणा था, देखेगा था। श्वेता। बाबू। ठीक सै? मैं तो ठीक हूँ। न्यू क्यूकर आए बिना बताए, फोन भी कोनी करया? अच्छा, तेरी कोथली कोन पुचाणी थी? अच्छा, फिर कोथली लेके संदीप ना आया? ए, वो बीमार हो रहा है। बीमार हो रहा है? के हो गया? ना, खास कोनी कुछ, बुखार सा चढ़ रहा है उसके। अच्छा, फिर बाबू के जरूरत थी खर्चा करण की, टाल कर द्यो रे। अच्छा, बार त्योहार छोरी बाट देखे। और मैं टाल। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सूं, थम बताओ। मैं ठीक सूं बस। आज एक बात बता। हाँ। बाबू अड़े खड़ा कर लिया, भीतर तो ल्यान्दी। इब्बे आए थे, कहने लाग रही थी, आजो भीतर, चलो। बारिश खूब हो रही है बेटी। और के, बारिश तो नरी तेज हो रही है। आजो। आजो, भीतर बैठ के बात करांगे। और बता बेटी, तेरी गृहस्थी सही चल रही है? बहुत बढ़िया चाल रही है बाबू। और थमने इसा रिश्ता करवाया है, इसा लागे जणु गंगा में जौ बो राखे हैं, राजी भी ना रहूंगी के? बेटी, रिश्ता तो राजेश ने करवाया था, तेरे मामा के छोरे ने। शुरू में तो नू लागा था, मैंने एक दो तै पूछा, उन्हें तो गलत सलत ए बताया था इसके बारे में। ना ना बाबू, इसी कोई बात कोन्या। और थम ना खुद ए देख लो, मन्ने तो ना खाट पे ते भी ना उठण देते, सारा काम सवेरे उठूं ना, खुद ए करे पावे हैं। अच्छा है। न और के। भाई, नू कहा करें, छोरी खुश हो ना तो उस बाप का संसार खुश हो जाए। ना बाबू, मेरी तो चिंता ही थम छोड़ ए दो। भगवान ने बचपन ते जितने दुख दिए हैं ना, सारे, मन्ने तो ऐसा लागे सारे दुख दूर हो गए। बस मन्ने तो यही टेंशन थी, मखा श्वेता राजी सै अक ना सै, आंदी भी तो कोन तू। तो बाबू, टाइम ए कोनी लागता। इब तो नू चिंता रहे है कि मैं घरां चली गई तो फिर पाछे तो ये एकले क्यूकर रहेंगे। ना बेटी, बढ़िया सोच है तेरी। अच्छा। नू कहा कर, मिलजुल के काम करना चाहिए। अच्छा, नू बता, तन्नू ठीक है? तन्नू तो ठीक सै बेबे, वा भी कोनी आंदी कदे। फोन करां जिद्दे, बोली मन्ने टेम कोनी, सीधी नू कह दे है। तो बाबू, ब्याह पाछे नू ए होया करे, ये ब्याह पाछे अपनी गृहस्थी चलान लाग रहे, वो भी ठीक है। ठीक सै, बढ़िया काम चल रहा है, दोनों छोरी सुखी है। ना और के। ले मैं देखूं, चा पानी लेके आऊं। देख लो, खुद लाग रहे रसोई में, पर मन्ने रुक्का ना मारे, मैं लेके आऊं, हैं। छोरी के तो भाग खुल गए, इतना अच्छा बटेऊ मिल गया है, मन खुश हो गया मेरा तो। संदीप। हाँ माँ। आ गया के तू? आ गया, के हो गया? मैं तो तेरी ए बाट देखूं थी भाई, मन्ने डॉक्टर के ले चल, बेरा ना झुंझ माचा सारा गात में के हो रहा है। माँ, आज तो मन्ने टेम कोनी। हाँ। ठीक सै, एक दो टूक खा के फिर भाजणा काम पे। भाई, फिर मन्ने पहले डॉक्टर के दिखा ले, काम का आग लागण दे। अच्छा, जब 1 मिनट की फुर्सत कोनी, भूखा मरदा हूँ आया हूँ इबे। तो भूखा मरदा आया सै, रोटी खा ले पहले, फिर चाल पड़िए। मेरी सोच कोनी के थमने? टूक खाण तै पहली तो तन्ने टोक दिया माँ मैं। नू भी मेरा काम धंधा करके आया छोरा। इतना चिल्लाओ क्यां तै है? डॉक्टर के कोन लेके चाल के तू मन्ने? चिल्लाऊं भी कोनी, रोण लाग जाके, मेरा बस की कोनी आज तो, ठीक सै, इतना काम सै, आज बना भी कोनी शांति हो। अरे फिर मैं न्यू हांडे जाऊं दुखी होंदी। नहा ले, हो जाएगी ठीक, ठीक है। कोनी होंदी, नहा भी ली मैं। हे राम, ऊं झुंझ माचण लाग जा गर्मी में। अरे फिर इसी के झुंझ होई, देखिए के मोटे मोटे दाफड़ हो गए। संदीप है। इस छोरे में के बड़ गया, जमा ए सुणाई कोनी करदा देखा ना। हेलो। हेलो। हाँ बेटा, ठीक सै? हाँ जी, ठीक सै, आप बताओ। तन्नू कित जा रही है? वा तो जी बाहर जा रही है। मैं नू कहूँ था, तेरी माँ बीमार हो रही है ज्यादा, और दो चार दिन खातर भेज द्यो। ना जी, देखो, भेजी तो कोन जावै, आड़ै घर का काम कोन चालै। के है, मन्नै ड्यूटी पर जाणा पड़ै है, सवेरे 5 बजे रोटी बणाणी पड़ै है। रिश्तेदारी इसे दिन काम आया करै, हारी बीमारी में ही। इसका और सा लाग रहा है कि मेरी बेटी ने बुला दे, मेरी बेटी ने बुला दे। फिर के हो गया? वा बड़ली रही, उसने बुला ल्यो। दो ही दिन की बात सै। संदीप कर देगा सेवा, अक इसे के सहारे बैठे हो? सेवा कोनी होया करे, माँ बेटी मिल ले रे। देखो जी, चाहे बुरा मानो चाहे भला, म्हारे पे तो घाली कोन जावै। थम तो इसी बात करण लागे जी, जणु बेच रखी छोरी हमने। ठीक सै जी। हेलो, सुणो तो। हेलो, फोन काट गई। तबीयत पाणी किसी है इबे? तबीयत पाणी किसी है कोनी श्याणा। पहले तो ये हाथ पैरां में झुंझे चाल्या करती, अर इब तो उठ्या भी ना जांदा मेरे तो खाट में तै। हाथ पायां में भी दर्द होवै सुत्ता। दवाई कोन लेंदी होगी टेम पे? दवाई तो ले ली, मन्नै कहूं थी थोड़े दिन खातर तन्नू ने लिया, मेरी सेवा पाणी कर देगी किमे। मेरी घणी हालत खराब सै, तन्नै बैठी ए दिखूं हूँ मैं। कही तो थी मन्नै, नू बोली बाबू बताऊंगी मैं। तन्नू को बताओगी के, तेरी माँ मर जाएगी जब आओगी के? बटेऊ तै बातचीत करी थी। फिर के बोला? वो तो साफ नाटै है। नू कह आड़ै काम कोन चालै, मैं कोनी घालूं इसने। हाँ, मैं मर जांगी जब आ जाएगी के रोण नै वा, जब भी तो भेजेगा। नू कह दो एक रात भेज दे, उसका जी करे मिलण नै। यो संदीप किमे सेवा पाणी कोन करदा के तेरी? संदीप तन्नै बेरा सै, तड़कै लिकड़ै सांझ नै बड़ै। उस तै कही थी मखा रे एक बार और ले चाल डॉक्टर कै, कोना गौर करदा वो। उस तै समझाई थी मन्नै, मखा तेरी माँ का ध्यान राखिए। इब रख ले है ध्यान वो, वो तो खाण नै और आवै सै मन्नै। मन्नै तो बात कर ली, तू और बात करके देख ले उस छोरी तै। मेरे तै को बोल्या जांदा ना, कर ले बात ना, जा कर लिया उसनै। मेरी बात मानै कोनी वा, तेरी मानै है। ठीक सै, करवा दिए मेरी बात, देखां। और तेरे कहण तै आ जा तो। हाँ बा, मेरा जरूर है, कह्या मानेगी वो बटेऊ छोरी। तेरी तो लाडली है वा, तेरी बात टालेगी? फेर मैं बीमार पड़ी सूं तो ताने मारै सै, अक मन्नै ठीक करण खातर बात करै है। ताने के मारूं, साफ नाट के खड़ी होगी एकदम वा। नू कोन बेरा उसकी माँ बीमार है। या बात तो मैं भी कह सकूं, तेरी भी तो लाडली सै वा। हैं? ले उसते कहूंगा तो इबे भाजी आओगी 10 मिनट में। उसकी तन्नै कही है कोनी। वो तो आ जाएगी, अर फोन कर दे, भाजी आओगी। पर मन्नै इसे काम तो ना कर राखे उसनै बुलाण के, के मुँह लेके कहूँ मैं, कुछ छोरी नै बुला ले। अर उसनै जमा शर्म नहीं आंदी। कितना करया मन्नै उसके खातर, अर फिर भी उसनै माँ की जमा दया नहीं आई। अक ले भाज कै बेरा तो ले आऊं मैं। चिंता ना करै, हो जाएगी ठीक। फिर एक बात जरूर कहूंगा, जो तन्नै करया ना छोरी के लिए, के बेरा वो आगे आ रहा उतरे। सही कहा श्याणा, मन्नै छोरी गेल बहुत बुरा व्यवहार करया। के बेरा भगवान नै याए सजा दे रखी हो मेरे ती। जिद्दे तन्नै समझाया करदा, दोनों छोरियां में भेदभाव ना करै, ना करै। श्याणा, इतना ज्ञान तो कोन था ना, दिमाग पर पत्थर पड़ रहा था। इब किमे नहीं कह सकदी मैं। ठीक सै। जाली भी सुसरी करड़ी होगी। के करण लाग रहे हो? ये कूलर की जाली देखूं था, इनमें जंग लाग रहा है। किते ना कुछ लाग रहा, ऊं लाग है, सही चालण लाग रहा। मैं सोचा था पेंट कर द्यां इसका, सही लाग रहा है। ठीक है, थम भी 1 मिनट शांति तै बैठ कोनी सकते। आज तो घरां रहे हो, आज ही कूलर कै हाथ लाण लाग जाओ। तो के करूं, नू बता। मैं नू कहूँ थी, अक कितने दिन हो गए मन्नै घरां जाए, मन्नै म्हारे घरां फिटा ल्याओ। के करेगी उड़ै जाके? फेर ना दुखी होके आओगी। दुखी होण आली कौन सी बात आ गई? जिसे भी है, माँ बाप हैं, इब उन तै कितने दिन हो गए मिले, ब्याह पाछे मैं गई भी हूँ और बाबू भी फोन पर नुए कहता रहे कि आ जा एक दिन, आ जा एक दिन। जाके आणा है? जाके तो आणा ही है, डट आऊंगी दो चार दिन। ना, छोड़ के कोनी आऊँ, मिला ल्याऊंगा। तन्ने बेरा है ना, तेरे बिना मेरा जी कोनी लगे। अच्छा, अच्छा ठीक है, मिलवा तो ल्याओगे ना? हाँ। ठीक है, फिर कद चालोगे? तो एक काम कर, शाम ने चाल पड़ां, हाँ, सवेरे आ जावांगे। सवेरे आ जा। ठीक है, तो फिर मैं तैयार हो लूँ। माँ, माँ राम राम। राम राम बेटे। के बात माँ, नू क्यूकर लोटी है? तबीयत खराब है के? ए बेबे, मरण नै हो रही हूँ मैं तो जमा। ओए, बीमार हो रही कितने दिन। मेरे धोरै ना बैठै। क्यों माँ? ना, मेरे उडणी बीमारी लाग रही है, तेरे भी लाग जाएगी। माँ, हम भी तो तेरे बाळक ए हाँ, अर तेरे लवे लागे तो म्हारै कुछ बीमारी ना लागे, अर तेरी इतनी तबीयत खराब होगी, तन्ने एक बार बताणा भी जरूरी ना समझी। आज तन्ने मैं इतनी पराई कर दी के? के बतांदी बेटी, मेरे खुद के जामे होड़े मेरा साथ छोड़ गए बीमारी में, और तो और संदीप भी छोड़ के लिकड़ गया घर तै। वो छोरी भी ना आई मेरा बेरा लेण नै, जिस पर मरी जिया करदी मैं। तन्ने किस मुंह तै बुलाऊं मैं, के मुंह लेके फोन करवाऊं अक सविता नै बुला दे? तेरे गेल आच्छे काम करे तो कोनी मन्ने, ना कदे तू मन्ने अपणी बेटी मानी। कोई बात कोनी माँ, तन्ने मैं कदे अपणी बेटी ना मानी होगी, पर मन्ने हमेशा तू माँ तै भी बढ़ के मानी है। अरे माँ, चल खड़ी हो ले। देख, मन्ने ना डर लागता तो तू क्यों डरण लाग रही है? ना बेटी। चल, मैं तन्ने दवाई दवा के ल्याऊंगी, खड़ी हो ले, चल। आगी सविता। बाबू, के बात? थमने एक बार मेरे तै बताणा भी जरूरी ना समझा अक माँ की इतनी तबीयत खराब हो रही है। ए, मैं फोन करूँ था, या नाटगी, या नू बोली, कदे इसतै मन्ने माँ का प्यार नहीं दिया, तो दुख में कुकर बुला ल्यूँ, मानी कोनी। बाबू, इब इन बातां में टाइम वेस्ट करण लाग रे। माँ नै है ना, हॉस्पिटल में ले चलो, उड़ै दिखावांगे। चल माँ, और वो ठीक हो जाएगी माँ, तू भड़क ना ले। अर वो तो ठीक होया, मैं आगी चाणचक, मन्ने लाग गया बेरा, ना ये क्यां नै बतावैं थे। चल। बेटी, मन्ने माफ कर दे, बहुत बड़ी गलती करी मन्ने। कदे मन्ने बेटी नी बणा कर राखी तू, अर ना मन्ने माँ का प्यार दिया तेरे ती। और तो और, मन्ने तेरे ब्याह में भी भेदभाव करया। आप आली का तो मन्ने नौकरी आला टोया, अर तेरा या लाचार आदमी के गेलो ब्याह कर दिया मन्ने। माँ, इसी कोई बात कोनी। अर देख, मेरे कर्मां में जो लिख राख्या था, वो मन्ने मिल गया। अर तू अपणे आप नै दोष क्यों देवै है? तन्ने बेशक मैं एक लाचार के ब्याही हूँ, पर थारे आशीर्वाद तै अर श्याम बाबा की कृपा तै मैं मौज मारूँ अपणे घर में। इनमें ना 36 के 36 गुण हैं, क्यां की भी कमी कोनी। चलो इब, बातां में टाइम खराब ना करो। चल। आ जाओ। राम राम जी सारयां नै। आपने स्टोरी देख ली, किसी क लागी, कमेंट करके जरूर बताइयो। देखो, किसी के माँ बाप मर जा तो उस पर इतना अत्याचार नहीं करना चाहिए जिस तरह पिंकी जी ने करया। उसने भेदभाव करया, के पाया? खुद बीमार होई, लाचार होई, किसे ने साथ कोनी दिया, ना बेटा ने, ना बेटी ने। एक वाहे बेटी थी जिसने तंग रख्या करदी, उस्से ने इसका साथ दिया लास्ट में। तो भाई, आप लोगां तै हाथ जोड़ के यह रिक्वेस्ट है कि ऐसा काम ना करो। जिसके माँ बाप मर जां ना, उन्हें अपना बेटा बेटी समझो। तो भाई, बता दियो किसी क तमने स्टोरी लागी। जय हरियाणा, जय भारत।